बिस्मिल्लाह अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 8 की आसान सिंधी में सबक चौथों यानी चौथा सबक हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु के बारे में पढ़ेंगे। हर बार की तरह इस बार भी हम इस सबक का बाकायदा आगाज़ बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे, तो रीडिंग को बगौर समाअत कीजिएगा। हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो असल नालो ख़ालिद हो, संदसि लाॻापो मदीने जे बनु नजार क़बीले सां हो। ही मदीने जे उन्हनि बुज़ुर्गनि मां हो जन हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी पहिरियाईं बैत कई हुई। मुसलमान थियण खां पोइ हिन पंहिंजे कुणुब जे भातियनि, मटनि माइटनि ऐं दोस्तनि खे इस्लाम जो पैगाम पहुचायो। जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे मक्के शरीफ़ जे कुरैशनि तकलीफ़ूं पहुचायूं, तॾहिं पाण सगोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला जे हुकुम सां मदीने मुनव्वरा ॾांहुं हिजरत फरमाई। मदीने मुनव्वरा जे माण्हुनि खे जॾहिं इहा ख़बर पई त पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटनि अची रहिया आहिनि, तॾहिं ॾाढो ख़ुशि थिया। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मदीने मुनव्वरा में तशरीफ़ फरमा थिया, तॾहिं हर हिकु माण्हू चाहियो थे त ॿिन्ही जहाननि जे सरदार जी महिमानीअ जो शर्फ़ खेसि मिले, पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त ॾाची खे छॾे ॾियो, जिते वञी बीही असीं उते रहंदासूं। ॾाची हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे घर जे साम्हूं अची वेठी। हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ॾाढी ख़ुशी थी जो इहा सआदत खेसि नसीब थी हुई। हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु केतिरनि ई जंगनि में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां गॾु रहियो हो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी वफ़ात खां पोइ बि हिन केतिरनि जंगनि में शरीक थी पंहिंजी बहादुरी जा कारनामा ॾेखारिया। संदसि शहादत बि कुस्तुनतुनिया में जिहाद कंदे थी। संदसि ई वसियत मूजिबि खेसि कुस्तुनतुनिया जे क़िले जे भरिसां दफ़न कयो वियो। संदसि क़ब्र ते आलीशान मक़बरो ठहियल आहे। हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु पाण सगोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तमामु घणी ख़िदमत कई। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि खेसि ॾाढो भाईंदा हुआ। इन्ही करे सहाबी ऐं अहले बैत बि संदसि घणी इज़्ज़त कंदा हुआ। अब इस पूरे सबक का हम उर्दू में साथ तर्जमा भी कर लेते हैं। हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो असल नालो ख़ालिद हो, यानी हज़रत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु का असल नाम ख़ालिद था। संदसि लाॻापो मदीने जे बनु नजार कबीले सां हो, यानी आपका ताल्लुक़, आपका सिलसिला मदीने मुनव्वरा के बनु नजार कबीले से था। ही मदीने जे उन्हनि बुज़ुर्गनि मां हो जन हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी पहिरियां ई बैत कई हुई, यानी ये मदीने के उन बुज़ुर्गों में से थे जिन्होंने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पहले बैत की थी। मुसलमान थियण खां पोइ हिन पंहिंजे कुणुब जे भातियनि, मटनि माइटनि ऐं दोस्तनि खे इस्लाम जो पैगाम पहुचायो। यानी मुसलमान होने के बाद इन्होंने अपने ख़ानदान के लोगों, अज़ीज़ व अक़ारिब और दोस्तों को इस्लाम का पैगाम पहुँचाया। जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे मक्के शरीफ़ जे कुरैशनि तकलीफ़ूं पहुचायूं, तॾहिं पाण सगोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला जे हुकुम सां मदीने मुनव्वरा ॾांहुं हिजरत फरमाई। यानी जब नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मक्का के कुरैशों ने तकलीफ़ वग़ैरह पहुँचाई, तब आ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह तबारक व तआला के हुक्म से मदीने को छोड़कर मदीने मुनव्वरा की तरफ आपने हिजरत फरमाई। मदीने मुनव्वरा जे माण्हुनि खे जॾहिं इहा ख़बर पई त पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटनि अची रहिया आहिनि, तॾहिं ॾाढो ख़ुशि थिया। यानी मदीने के लोगों को जब ये ख़बर मिली कि आ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनके यहाँ तशरीफ़ ला रहे हैं, तो इन लोगों को बहुत ज़्यादा खुशी हुई। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मदीने मुनव्वरा में तशरीफ़ फरमा थिया, तॾहिं हर हिकु माण्हू चाहियो थे त ॿिन्ही जहाननि जे सरदार जी महिमानीअ जो शर्फ़ खेसि मिले। यानी आ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब मदीने मुनव्वरा तशरीफ़ फरमा हुए, तो हर एक शख्स ये चाहता था कि दोनों जहानों के सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मेज़बानी का शर्फ़ उसको नसीब हो। पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त ॾाची खे ڏاچي کي ڇڏي ڏيو، جتي وڃي بيهي اسين اتي رهندا سون. यानी लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि ऊँटनी को छोड़ दो, जहाँ जाकर ठहर जाएगी हम वहाँ ठहरेंगे। ڏاچي حضرت ابو ايوب انصاري رضي الله تعالٰي عنه جي گهر جي سامهون اچي ويٺي. यानी ऊँटनी हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु के घर के सामने आकर बैठ गई। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ॾाढी ख़ुशी थी जो इहा सआदत खेसि नसीब थी हुई। यानी हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु को बहुत ज़्यादा ख़ुशी हुई कि ये सआदत उनको नसीब हुई। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु केतिरनि ई जंगनि में नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां गॾु रहियो हो। यानी हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु बहुत सी जंगों में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ रहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी वफ़ात खां पोइ बि हिन केतिरनि जंगनि में शरीक थी पंहिंजी बहादुरी जा कारनामा ॾेखारिया। यानी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ाहिरी वफ़ात के बाद इन्होंने कितनी ही जंगों में शरीक होकर अपनी बहादुरी के कारनामे दिखाए। संदसि शहादत बि कुस्तुनतुनिया में जिहाद कंदे थी। यानी आपकी शहादत भी कुस्तुनतुनिया में जिहाद करते हुए हुई। संदसि ई वसियत मूजिबि खेसि कुस्तुनतुनिया जे किले जे भरिसां दफ़न कयो वियो। यानी आपकी वसियत के मुताबिक आप कुस्तुनतुनिया के किले के करीब दफ़नाया गया। संदसि क़बर ते आलीशान मक़बरो ठहियल आहे। यानी आपकी क़बर पर आलीशान मक़बरा बना हुआ है। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु पाण सगोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तमामु घणी ख़िदमत कई। यानी हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु ने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बहुत ख़िदमत की। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि खेसि ॾाढो भाईंदा हुआ। यानी आ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी आपको बहुत ज़्यादा चाहते थे। इन्हीं करे सहाबी ऐं अहले बैत बि संदसि घणी इज़त कंदा हुआ। यानी इसीलिए सहाबा और अहले बैत अतहार भी आपकी बहुत ज़्यादा इज़्ज़त किया करते थे। इस सबक का ख़ुलासा ये है कि हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु एक जलील क़दर सहाबी गुज़रे हैं। आपका ताल्लुक़ बनु नज्जार ख़ानदान से था। आप मुसलमान होने के बाद आपने अपने ख़ानदान के अफराद, रिश्तेदारों और दोस्तों को इस्लाम का पैगाम पहुँचाया। हुज़ूर जान दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब अल्लाह पाक के हुक्म से मक्का मुकर्रमा से मदीने मुनव्वरा की तरफ हिजरत फरमाई तो सबसे पहले हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु के घर में आप बतौर मेहमान ठहरे। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ बहुत सी जंगों में शरीक हुए और आपने अपनी बहादुरी के कारनामे भी दिखाए और आपका इंतकाल यानी आपकी शहादत जो हुई थी वो कुस्तुनतुनिया में जिहाद करते हुए हुई थी। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु हुज़ूर जान दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बहुत ज़्यादा खिदमत किया करते थे और आप वसल्लम भी आपको बहुत ज़्यादा चाहते थे। सहाबा किराम और अहले बैत अतहार भी आपकी बहुत ज़्यादा इज़्ज़त किया करते थे। मैं उम्मीद करता हूँ कि क्लास 8 की आसान सिंधी का सबक चौथों यानी चौथा सबक हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु के बारे में तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे नेक्स्ट वीडियो नेक्स्ट लेक्चर में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।